तो हमारा वीडियो के देख के अगर पवन सिंह के फैन के केहू के भी बुरा लगता है तो भाई बुरा मत मनी हलो। जौन भी हम बात बताओ तनी फैक्ट्स बतावे नहीं। अब देखो भाई ई हमें खेसारी लाल जौन वीडियो में देखा तारे आ तू देख सकता रहे कि एकदम गर्दा एकदम बियाह में एंजॉय करता रहे भैया हमारा खेसारी भैया एंजॉय एकदम गाना देखत रहे एकदम गर्दा कर दिल बड़े पहन के। इधर से हम बता देता नहीं क्यों करे एगो भतीजा के रिलेशन में शादी रहला ओमे ई लोग पूरा फैमिली आई रहला लोग। अब समझ जा कि भाई खेसारी लाल तो एकदम ट्रेंडिंग स्टार आदमी और ऊपर से एकदम भाई दिल का तो मानना पड़ेगा यार, दिल का बंदा तो एक नंबर अच्छा इंसान है भाई और गाने से लेकर हर एक चीज में ट्रेंड में रहते हैं। अब देखिए ना इसमें वीडियो में देख सकते हैं आप साफ देखो भाई मने यार कहाँ इंजॉय अच्छा देखो ना अपना मेहरारू के संग कितना मस्त इंजॉय करता है। केहू केहू तो मेहरारू के संग इंजॉय करे के नसीबे ना होला, या तो डर से माना या तो नसीब में ना रहेला। अगर मर्द बार लोग खेसारी भाई के फैन जितना खेसारी भैया के फैन बाड़ लो ये वीडियो को शेयर करिए लो। अब तू लोग सोचा था वो कि हम वीडियो मेन बात का बा तरक बताओ तक यार वीडियो में देखा तू खेसारी भैया कितना खुशी से अपन जीवन जिये तारे बेचारे पूरा शादी अटेंड कर पूरा फैमिली के साथ रहल एगो फैमिली के साथ रहे में खुशी यार दोस्त मैंने समझ जाए कि बहुत ही अलग बा। देख सकता रह के अपना मेहरारू के संगे मैंने चंदा भाभी के संगे कितना मस्त इंजॉय करता रहे आ फुल मस्ती मारे ई ना कि एकदम मैंने दिखावटी देखा दोस्त एकदम मस्ती में एंजॉय करता रहे आ देखा इनका पहले कपड़ा देखा यार काम मतलब मानना पड़ेगा यार कोई दिखावा नहीं ये नहीं लेकिन देखो गहना भी पहनने वाले कितना तगड़ा वाला मैंने एक नेचुरल आदमी की तरह यार ओवर मतलब ओवर ना कर ले बेचारू। लेकिन हम ये हैं हम वो हैं बेचारा ना करे जवान सही बताओ तुम दोस्त बेचारा ये सब ना करे हम जो हैं अच्छे हैं भाई इनकर का नाम सीधा भसबा। लेकिन दोस्त बात यह खत्म नहीं हो अब तनी मेहरारू पर चल जाओ मैंने चंदा भाभी पर तो इनकर कपड़ा लाता देखो इनकर पहनाव बढ़ाओ देखो भाई तार माथा खराब हो जाएगी यार। रुपया रहला का बाद ना आदमी का पूरा लुक चेंज हो सकता है यार पूरा मतलब दुनिया चेंज हो सकता है। अब तू देखा एगो वीडियो दिखाओ तो इन तरह के भाई ये वीडियो में देखो का मस्त सीन बा यार दोस्त मतलब देख के एकदम मने दिल गदगद हो जाए भाई। तू देखा पहले बिहार के गाड़ी भी कैसन होला आ कल्चर कैसन होला आ देखा ये वीडियो में देखा चंदा भाभी भाई वीडियो देखला के बाद तरह यह लागल हुई कि का साड़ी पहनले बाड़ी यार का मतलब गहना भी तो बहुत ज्यादा मतलब नहीं लेकिन जौन भी पहनले बाड़ी यार कीमती बा यार बहुत कीमती बा। लेकिन तरह के मेन मुख्य बता दी हमें में सबसे अच्छा हमारा लागल हा एकदम अपना देसी फॉर्मेट में आके यार पूरा देसी स्टाइल में आके शादी ब्याह एंजॉय कैला। चंदा भाभी के देखा ना अपन इतना रुपया रहते हुए भी कोनो बेचारी घमंड नहीं देखावा था सीधा चुमावन होता और तो दोस्त में देखला होगा कि तारा के कि वो चंदा भाभी के गाली दे देते जो उनकी पारंपरिक गीत था ओकरा के हंसी मजाक में गावल जाला अच्छा लगे खातिर दोस्त। अब तू देखा ना चंदा भाभी के साड़ी देखा यार कितना मतलब भाई मानना पड़ेगा यार खेसारी भैया है यार लेकिन भाई पवन सिंह के आदमी जितना भी बा फैंस एक बुरा नत मनियल भाई हम पवन से भी पवन भैया पे भी हम अच्छा वीडियो बनाए सब पे फैक्ट्स देखा भाई दोस्त ऐसा हम क्योंकि ये नहीं करत कि पवन भैया खराब बाड़े चाहे खेसारी भैया ये भी बा अपना जगह पे निमन बा लेकिन खेसारी भैया के बात तो एगो अलग बा यार। देखा दोस्त मतलब जो भी बात जेन्युइन बात बा यार एकदम। अगर फैन बाड़ा खेसारी भैया के तो लाइक करो कमेंट करो दोस्त। अगर कुछ भी तरह में डाउट लगता तो तनी कमेंट करके बताओ हमरा के वीडियो को शेयर करा। पवन सिंह के फैन का अगर कोई के भी तकलीफ लगा तो भाई तकलीफ नहीं के मानेंगे एंजॉय करेंगे बस।